तो कि तो देखले लागुछे एंदा ती गोटे छोटा आई को या भीतर तुम जिनिस देखि देलु पानी पीबा की तू नय बाकी पड़बा पानी पीबा की तो पैक पड़बा तुम तो छोटा आई को केनता करबची देखो आयरिंग मस्त बेग फसी गला मनीष पानी पीबा को हेला प्रथमे आटीबा को पड़िबो जति पानी पीबा लोक जति आटीबे केते बेले पानी पीबे मु सुनी थली लोक झाड़ा करबा बेले आटती जति न बाहर के प्रेस में आटे ए आठे की आंचुला करी पीबा पाई कहूची आठे की आंचुला करी पीबा सेमिति कथा करते करू ना मु स्वादी दिसु ना मोरटे बुझी गेली आ ई छुटा जे कान करबो जानिछ कोन करबा पत्तर गुडी तुलबो पत्तर गुटे तुलिबा एटा के मुंदी बनाबो सेतिरे मुंदी दबा तू मिकिना पीबो ओ ये बाटे चौका ए पानी पियाचो पानी पीगो एतकी रकम नाही का आगे आगो इधर आ गया यार भाषा में बुद्धि पर में आ गया ये कोण कोण को जब आउ टिके मोर भाषा में बारी में मुआ को पीता आटे ये बड़ भाई से भाई जदी पड़ जिबा के मो 300 पत्र भागी जो आपण सुस्त सबल प्रथम करदु आपण को भीतर मु ए सब केस कर देगी ए देखा ए कौतु ठर पानी पिया जाए देखा देखा लो किती देखामी को केते थर देखै छगो पॉइंट अरे तुम्हें सीना सब दिनिया लोक आमे तो दिनिया लोक जदी भीतर भीतर कुमिर फुमिर रही कि हमर भीतरिया पाट को जदी खाई देले केमिति करबा तेण कर देखा देखा कौतु ठर पानी पिया जाए देखा आया होशियार दौड़ की चली जान बोले गोरटा खसी गले देखि गिरी आया हाथटा पाउची कि नाही नले मो गोरटा नंबेबी आउ ए छोटो पानी पीबी केते बेले रे याको देखिला बेलो ठारो तो सलाम सोसो मेंटी जाईची एटा कोन सोसो मेंटी मेसिन सलाई जंगल रे पुनी एमितिया सुंदरी माने अछंती कि रे जटो जार कत सुंदरता जिनिस सुंदर ची तो के लाज नहीं लगबा काईते लागिबो कोई तो चीज समान बड़ होई गला तोर घर के मां पाय नाइलो नाइलो तो परी एमिति छन छनिया सुंदरी नाही अछंती नाहंती नो अछंती हेले तीन चारिटा कुजी के भिखारी खोती ए जटो सला एई पोशाक करे तो सला एते सुंदरी देखा जाउछि एटा को नै कि जिबा हम शहर को जीन्स पैंट और टी शर्ट भी देई दवा केमिते देखा जीवो मो भलिया हैंडसम दिसिबो लाज लागुछि ना नाइबे सला हैंडसम दिसुछि परे ए धर आया धर एटा को नै चल भाई नहीं चल मुई नहीं जान अरे भलो रे जीपू ना देखी साबर बाबू अरे कौ साबर बाबू बे साबर बाबू केही आसीबे नी साबर बाबू अरे चल चल केता माने श्रावण तुम तो आटन करछ ए श्रावणी तोर किछ एंता नाही तुई जदी ठीक बेला नाही आइते तू तुइली मोर काहे दिता ए श्रावण माझा चिरा केता माने जटो ए छोटो भूतरे ए छोटो भूतरे ये बाबा मत छाड़ी दे रे बापा मो भीतर किछि नहीं खाली हाड़ हाड़ भर्ती होइछि देखो ना या भीतर मानस भरपूर रे अछि
তুই ইয়াকু যেটা খাইবার আছে খাইতারে বাবা মা সেই মুহ, সেই নাক সেই আখি, সেই ওঠ সেই বাଳ, সেই খাড় সেই তল সেই উপর ଏବେ ସାଗର, ସାଗର ଏ ସାଗର କେମିତି ବଞ୍ଚିଲୁ ବେ? କିଏ ତୋତେ ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ କଲା ବେ ସେ ଡାକ୍ତର କି କବିତା ତ ତା ଇଞ୍ଜେକ୍ସନ ଭାଙ୍ଗି ଦେବି ଆଗ আবে এ সাগর পুরি কে এই অভিনয় করনা, অভিনয় ତୁ ହେଉଛୁ ସାଗର। আবে মু কো সাগর নয় বুঝি শ্রাবণ ନାଇଁ, ତୁ କୋଉ ଶ୍ରାବଣ ନୁହଁ, ତୁ ହେଉଛୁ ସାଗର ସାଗର ସାଗର। আরে নাই গো এটা সাগর নাই যে এটা মোর শ্রাবণ বাবু আয় নাই সে গো, এটা তোর সর্বণ বাবু নাই সে, এটা সাগর আয়। এটা সাগর নাই যে গো এটা মোর শ্রাবণ বাবু আয় তোর সর্বন বাবু আয়ে হয় গো কুকুড়া মারি করনা দিছু নেই ସେଥିପାଇଁ ତ ନେସି ହେଇଯାଉଛୁ ଆଉ ଅନେଇଲୁ ହେ ତାର ଯୌବନ ଦେଖି ତାର ବୟସ ଦେଖି ବାୟା ହେଲୁ କି আবে সংসদের কথা উঠবা ସଂଯୋଗ ଶିଖଉଛୁ ଏଣ୍ଡୁଅ ଶଳା ରଙ୍ଗ ବଦଲାଉଛୁ ନାଇଁ ଏ ପାଖରେ ଗୋଟେ ଯାଇକିରି ମାଲ ପଟୁଛୁ ସେ ପାଖରେ ଗୋଟେ ଯାଇ ମାଲ ପଟୁଛୁ ନାଇଁ ଶଳା এই, ସତ କହ, ତୁ ସାଗର ନା ଶ୍ରବଣ? আবে মু কথা কবি শ্রাবণ বলি ଠିକ ଅଛି, ତୁ ଯଦି ସାଗର ନୁ ଯା ପଳା ଯା ଏଠୁ ଯା। ଯା ପଳା ଯା চল শ্রাবণী ଏମାନେ ଭଲ ଲୋକ নাই ଏ, ଭଲ ଲୋକ ବୋଲି ଛାଡି ଦଉଛୁ ନହେଲେ ତୁ ଯେମିତିଆ ଦିଶୁଛୁ ନା ତୋତେ ସିଙ୍ଗଡା ସହିତ ତରକାରୀ କରି ଏମିତି ସାର ଦେଲୁ বাবু এ বা বাবু এ বা বাবা বাবা শীঘ্র আস সাগর বাবা রে তোর কোলে বাবা এ সাগর সাগর দেখিলি বাবা তো বাবাটা এসে রে সাগর এ বাবা তো বাবাটা এসে তো বাবা আসে রে সাগর ও পোটা তবে কোলে এসে সাগর এ বাবা বাবা হ্যাঁ বাবা বাবা তো বাবা বাবা হ্যাঁ বাবা বাবা এই দেখ শামুকা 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 নাই এটা সাগর নাই যে এটা মোর শ্রাবণ বাবু আয় সে তো শ্রবণ নয় কেউ যদি মস্ত সাগর নাই এ বা কইতে এটা মোর শ্রাবণ বাবু আয় নাইছে বাবু সাগর নাইছে শ্রবণ শ্রবণ এই বাবা সে মপ সাগর নাইছে মপকে চিনিবার মু কোন ভুল করিবি বাবা তু কইতে তু শ্রবণ তু সাগর কইতে বাবা কে কে তমানে বাবা এমার পরে কে বাবা আর সে তো মপ যাচ্ছে মুই কে নাই এ বাবু মুই কে নাই গো আরে হ্যাঁ কে তমানে এ বাবু সেদিন কথা বাসি গলি কাই গো যেনকে মোকে কথা দিদিল আরে কে তমানে হাতে চুড়ি পিনামো কপালে সিঁদুর দেবো
মুখে তোর কন্যা বানাবো কথা দিবকে কথা নাই রখলু গো এ বা দেখো কা বলুছি ଏ তুই মতে কইଥିଲୁ মোর ঝিকে ଆମ ଡଙ୍ଗର ମନ୍ଦିରରେ ନେଇକିନା ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧାମି ହାତେ ଚୁଡ଼ି ପିନ୍ଧାମି ବୋଲି ହେଲେ ମୋର ଝିକେ ତୁ ଏତେ ଜଲ୍ଦି ଭୁଲି ଯାଉଛୁ ମୁଁ କଣ ସମୟରେ କଥା ଦେଇଥିଲି ଆଉ ତୁମ ତୁମର ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଦେଖୁଛି କାଣା କହିଲୁ ପ୍ରଥମ କରି ଦେଖୁଛୁ ବାଗ তোজি যে সব সপন নাই দেখিଥିଲା কে গো হাতে চুড়ি পিনমি কপালে সিঙ্গার মাখমি তার সব সপন দাঁড়াই গলা ଏ ସାଗର ଏ ଭଉଣୀ ଏସବୁ କଣ କହିଯାଉଛି ଏ ସାମୁକା ଆଉ ସତରେ ମାନେ ମୁଁ ଜାଣିନି ମାନେ କିଏ ଆଉ ମତେ କଣ ପାଇଁ ସବୁ କହୁଛନ୍ତି କିଏ সেই যদি সাগরায় তুই নিজে দেখ সে কেন আছে কারা পিঁধিছি আরে হত এମାନଙ୍କର ବେଶଭୂଷା ଆଉ ସାଗର ବେଶଭୂଷା ପୁରା ସମାନ ଲାଗୁଛି ତାମାନେ ସାଗରରେ ସବର ପରି ଅଛି ଅଥଚ ଆମେ ଜାଣିପାରୁନୁ ନା ୟା ଭିତରେ କିଛି ନା କିଛି ରହସ୍ୟ ଅଛି ଆଉ ସେ ରହସ୍ୟଟା ବାପା ଝିଅ ଜାଣିଛନ୍ତି ନିଶ୍ଚୟ ହେଲା ମା ଏସବୁର ମାଲ ସେ ଶ୍ରବଣ ହେଲା ମା ସେ ହଉଛି ମୋ ପୁଅ ସାଗର নাই সে কথা যদি मैं कहमी बिली তুই মুখে ন্যায় দেবু তো କହିଦେଲ ମା ପ୍ରକୃତ ଘଟଣା କଣ ହେଇଛି କହିଦେ ମା ଏ ବା সেদিনের কথা কইতিনি কাহি গো দিনকর কথা ମୁଁ यार मोर बाकी ना डंगर के जाइतिल मोर बा शिकार करताय ମୁଁ এই রং বিরঙর প্রজাপতি বাক্য সাই খেলিতিলি হেতকি বেলি বাপকে মুড়ে কাইটা বাজতা কি জানি মোড়ে রকত বাহারুতায় ମୁଁ यार मोर बाकी ना मोर घर के आनलो ताकि सेवा जतन कलो ଯେତେବେଳେ ଜାଣିବାକୁ ପାଇଲି ଯେ ତାର କିଛି ଡର ନାହିଁ ନ ସେଥିଲାଗି ମୁଇଁ ତାକେ ନାଁ ଦେଲି ଶ୍ରବଣ ସେବା ଯତନ କରିବା ଭିତରେ ଭଲ ପାଇ ବସଲି ଦୁହେଁ ଦୁହିଁକି କଥା ଦିଆ ଦେଇ ହେଲ ହାତେ ଚୁଡ଼ି ଦେବା କପାলে ସିନ୍ଦୁର ଦେବା মোকে তার কন্যা বানাবা বেশি মোকে নাই চিতবার বলেছি মুই কা করবি আমি মরি যাবি ନାଇଁ ମା ସେମିତି କହିବେନି ମା ଦେଖିବା ସିଏ ତ ତମକୁ ଜାଣିନେବା ଚିହ୍ନି କହୁଛି ଆଉ ସେ କେମିତି କଥା ଦେଲ ମା ପୁଣି ତାର ସ୍ତ୍ରୀ ଅଛି ଛୁଆ ଅଛି ଆଉ ତତେ ତ କେମିତି ଗ୍ରହଣ କରିବ ମା ମା ଆରେ ପଚାର ଚେଷ୍ଟା କର এটা ବୁଝାବେ ଖାଇବା କି ସତ୍ୟ ଏ କଣ ଖାଇବ ପୁରା ମୋ ପାଖରେ ଅଛି ବୁଝାବେ ବୁଝା ଶଳା ଅବାଗିଆ କିଲା ଯେମିତି କାନ୍ଦୁଛୁ ନା ରେଙ୍ଗାର ସମସ୍ତେ ଦୌଡ଼ି ଆସିକି ଆମକୁ ବାଟେଇବେ ପିଲା ଚୋର ବୋଲିକି ତୋର ଯେତେ କଣ ହଉଛି ସବୁ ଚୁଟି ଦେବି ବେ କଣା ଚୁଟି ଚୁଟି ଆଜି ଜଟ ହେଇଛି ମଣିଷ କେତେ ଟେନସନ এবারে সমস্তে একজুট হেলেনি আরে আমার বিরুদ্ধে কৌশি ষড়যন্ত্র করুনথিবে তো କରୁନଥେବେ କଣ କରି ସାରିଥେବେ এরে শোন কাহারিকু ছাড়িবে କାହାରିକୁ ଛଡା ହବନି কোটি কোটি করি মারি ଏମିତି ଓ এইটাকে ঢাল করে সমস্তଙ୍କୁ ଗୋଟି ଗୋଟି କରି ମାରି ହେଲେ ଏ ଜିନିଷ ଏ ପାଖରେ ଅଛି ବୋଲି ସେମାନେ କେମିତି ଜାଣିବେ କେମିତି ଜାଣିବେନି କେମିତି ଜାଣିବେ ହଁ କେମିତି ଜାଣିବେ ଏ ଶଳା ଯେତେବେଳେ କାନ୍ଦିବ ସେମାନେ ଜାଣିବେ ଆମ ପୁଅଟା କୋଉଠାରେ ଅଛି ବୋଲି। ସିଏ ତ କାନ୍ଦିବାଟା ବନ୍ଦ କରିଦେଲା ହଁ କାନ୍ଦିବାରେ କାନ୍ଦିବ ମାର ଶଳା ଓ ମାର ଏ ଶଳାକୁ ମାର ଏ କାନ୍ଦିଲେ ଜାଣିବେ ତାଙ୍କ ପୁଅଟା କୋଉଠାରେ ଅଛନ୍ତି ଓ ମା ମରୁ ମାର ମାର ଶଳା ମାର ଛଡ଼ଉ ଦେଇଦେ ଆମକୁ ହାତ ଯୋଡୁଛି ମୋ ଛଡ଼ଉ ଦେଇଦେ ବାବା ଛଡ଼ କାଟିବା ଛଡ଼ ଦେଖୁଛି ଛଡ଼ ଠିକ ଅଛି ହାତ କରୁଛି ଛଡ଼ କାଟୁଛି ପୁରା
ଶୁଭା ଯାଉନି ଚଟାଳ ଛୋଟ ଦେଖୁଛି ଆରେ ହଷ୍ଟ କର ଆରେ ଛୋଟ କାଟିଛି ଦେଇତେ তো আদর্শে যত আবে দেখিলো সলা চিঙ্গুড়ি টাকা বন্ধুর সেউল গুড়াক কেমিতি ছড়ে তো দেই রে বাবা মু তো হাত দেই রে বাবা আরে বাজারে তো দে ছড়ে কাটে তো ছড়ে দিতে তো বাহাদুরজি যে ছড়াতে দি ছড়াতে করছি আন্ঠা হবে ছড়াতে করছি আন্ঠা হবে বে ছড়াতে করছি ভাই এ আন্ঠো মারি কি বস হবে বে ছড়াতে ভাই এই কাঁদুবে এ যত আরে কান্দু কেতে কাঁদি মারছি কান্দু কথা বলে ডিস্টার্ব করতি ননসেন্স এই কান্দিলে কেমিতি এମାନଙ୍କ ଛାତିଟା ফাটিব ଆଗ ଫଟେଇବା ଲୋକ ମୁଁ ଆଉ ନା এই ବେଶୀ ଫୁଟାଣି କର ନା ଅନେଇଲ ସେଇଟା ହେଉଛି ରିମୋଟ ଆଉ ତମେ ମାନେ ହଉଛ ଟିଭି ବେଶୀ ଯଦି ହୁସିଆରି ଦେଖେଇବ ସୋଲାର ବ୍ୟାଟେରୀ ଖୋଲିକିରି ସୁଇଚ୍ ଅଫ୍ କରିଦିଆଯିବ ସେତିକି ବେଳେ ପାସୱାର୍ଡ ବି ମିଳିବ ନାହିଁ ଶଳା ଏ ଛୋଟ ଆଜ୍ଞା ଏ ଶଳା ସବର କଣ ରଖିଛି କଣ ରଖିଛି ମାନେ ଓ ଆଜ୍ଞା ଦେଖିବ କେତେବେଳେ ତା ଝିଅଟା ତା ପାଖରେ ନେସି ହେଇଗଲାଣି ବାପ ସହିତ ଶଳା ଏତେ ବଡ ହେଲୁଣି ଶଳା ନେସି ହେଇକି ବସିଛି କାହା ଘରେ handshake ନାଇଁ ନାଇଁ ଥଣ୍ଡା ହେଉଛି ତ ଏ ସବର କଣ ରଖିଛି ଏ ସମର ଦେଖା ତୁ କଣ ଧରିଛୁ ଦେଖା ଏ ନେଇ ଯା ସେଇଟା ତୋ ଜିନିଷ ଦେଖା ତୋ ଜିନିଷ ଦେଖା କଣ ଧରିଛୁ ଦେଖା ଶଳା କାଲା ନେଇକି ଦେଖା ତୋ ଜିନିଷ ନହେଲେ ଉଠେ ଉଠ ଖତମ ଭାଇ ଉଠା ଉଠା ସେଇଟା ଜଟ ସେଇଟା ଦେ ଶଳା ଦେଖା କଣ ଦେଖାବେ ଆଉ ଧରିଥିବ ଇଏ ଶଳା ବ୍ୟାକ୍ ସାଇଡରେ ରଖିଥିଲା ଆଜ୍ଞା ଏଇ ଜିନିଷକୁ সব জানো ছাময় সব জানো ছাময় সব জানো ছাময় ଆଜ୍ଞା କିଏ ଗୋଟେ ମୋ ପଛପଟୁ କଥାବାର୍ତ୍ତା କଲାଣି ଦେଖୁନାହାନ୍ତି ଆଜ୍ଞା ତା ମୁନିଆ ଇଏ ଆପଣ ପଟରେ ମୁହଁ କରିଛି ଇଏ ଆପଣ ପଟରେ ଫୁଟିଯିବ ଦେଖୁନାହାନ୍ତି ଶଳା ଏ ଜିନିଷ କୋଉଠି ମିଳିଲା ରେ ଆଜ୍ଞା ଏମାନଙ୍କ ଦେହ କଣ ଚିକଣିଆ ହେଇଛି ଏବେ କେମିତି ଚିକଣିଆ ନ ହବ ଏସରେ ଜଙ୍ଗଲରେ ରହୁଛନ୍ତି ବରାହ ଘୁଷୁରି ମାରି ଖାଉଛନ୍ତି କେମିତି ଦେହଟା ଚିକଣିଆ ସେଥିପାଇଁ ତ ଇଏ ଶଳା ସବରର ପେଟ ଘୁଷୁରି ପେଟ ବୋଲି ଆଉ ବୋପା ମା ଫୁଟି ଫୁଟା ଯିବ ନା ରେ ବୋପା ସଳିତା ଉପରେ ଥିବା କଥା ସେଟା ବେଣ୍ଡ ଅଛି ନା ଏ ବୋପା ଯାହା ହେଉ ଜଟ ଏତେ ଦିନ ପରେ ମହାରା ଖୋଲିଗଲା ଏତେ ଦିନ ପରେ ଖୋଲିଗଲା ତୋର ମୋର ଖୋଲିଗଲା ଖୋଲି ଯାଇଛି ନାଇଁ ତ ମତେ ଖୋଲିଲା ବୋଲି ଆଉ ତୁ କେମିତି ଜାଣିବୁ ମୁଁ ଜାଣୁଛି ତୋର ଖୋଲି ଯାଇଛି ମୋର ଖୋଲି ଯାଇଛି ତୋର ଖୋଲି ଯାଇଛି ମୋ ବିଦ୍ୟାରାଣୀ ଭାଷା ଖରାପ କରନ୍ତୁ ନାହିଁ ଏପଟରେ ପିଲା ଟେନସନ ଏପଟରେ ବୋମ୍ ଟେନସନ ଏପଟରେ ଶବର ଟେନସନ କେତେ ଟେନସନ କୁ ମୁଣ୍ଡିକି ଆଉ ଖୋଲିଗଲା ବୋଲି ଆଉ ସେଟା ଆରେ ତୋ ଭାଗ୍ୟ ଖୋଲି ଯାଇଛି ମୋ ଭାଗ୍ୟ ତୋ ଭାଗ୍ୟ କଣ ଆପଣ ଭଗବାନ ଭଗବାନ ମୁଁ ଜାଣୁଛି ତୋ ଭାଗ୍ୟଟା ଖୋଲିଗଲା କେମିତି ଖୋଲିଗଲା ଏପଟେ ଅନା ସେପଟେ କିଛି ନାହିଁ ଏପଟେ
ଓହୋ ଛନ ଛନିଆ ଭାଜି ଶାଗ ଆଉ ଇଏ ଗାଈ କାହାର ଭବିଷ୍ୟତରେ ହେବ ତୋର ବିନା ବାଛୁରୀ ଗାଈ ତୋର ବାଛୁରୀ ଅଛି କି ନାଇଁ ମୁଁ କେମିତି ଜାଣିବି? ବୋଧେ ବାଛୁରୀ ବୋଧେ ଅଛି ଆଉ ତା ପାଖ ସ୍ଥଳୀକୁ ଦେଖିଲେ ଜଣା ହେଲେ ଶୁଣ ଏହାରି ସହିତ ମୋରି ସାମ୍ନାରେ ଆଜି ନାଚି ୟାରି ସହିତ ମୁଁ ଡ୍ୟାନ୍ସ କରିବି ତା କାନ୍ଧରେ ହାତ ଦେଇକି ତା କନ୍ଦାରେ କନ୍ଦାରେ ନୁହେଁ କାନ୍ଧରେ ୟାକୁ କନ୍ଦା ହଉଛି କି କାନ୍ଦ ହଉଛି ମୋ ବିଦ୍ୟାର ମୁଁ ଜାଣି ପାରୁନାହିଁ ଏ ଛଟକି ଛଇ ଛଇଳି ରାଧା ଉଠବେ କାହିଁ ମୁହଁଟାକୁ କରୁଛି ଉଠିବୁ ନା ନାଇଁ? ଆଜ୍ଞା ଡାଲମା ଟା ଟିକେ ଅଧିକ ଠେସି ଦେଇଛି ଓ ସେଥିପାଇଁ ଉଠିବା ପାଇଁ କଷ୍ଟ ହେଉଛି ଉଠବେ ଉଠିବୁ ନା ନାଇଁ? ଶୁଣୁ ଏ ଜଟ ସହିତ ଆଜି ମୋରି ସମ୍ମୁଖରେ ନାଚିବୁ ମୁଇଁ ନାଇଁ ନାଚି ତୋର କଥା ନାଇଁ ମାନେ ତୋର ବୁହା ଯେ ନାଚବା ତୁଇ କାଣା ନାଇଁ ନାଚୁ মোর বা বি নাই নাচে মুই বি নাই নাচি উড়েই দেবি দেখ নাই নাচি মুই নাচিবু না নাইবে নাই নাচে নাচিবু না নাইবে নাই নাচে মুই নাচি ইস এমিতি দেখ না লো মতে নাচ মার তোকে নাই দেখবার গো তো ছোটা গুড়কি দেখুছে ଶଳା ମୂଳରୁ ତୁ ମୋ ଜିନିଷକୁ ଦେଖୁଛୁ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମନ ବୁଝୁ ନାହିଁ ତୁ ଗୋଡକୁ ଦେଖେ ମୁଡକୁ ଦେଖେ ଯାହାକୁ ଦେଖ ମୁଁ ରେଡି ଆଉ এটি গহ কি নাই হক গোটে গোটে ভাঙ্গিছে না মোর সঙ্গে যদি নাচু বলে আর গোটে বি ছাড় খাই ଯିବା ଆଜ୍ଞା ଇଏ କଣ ଗୋଡକୁ ଛାଡ ଖାଇବ କହିଲେ ଖେଳଟା ଦେଖେଇ ଦେ ମୋର ତ ପୁଅ ମୋର ତ ହେଲେ କଣ କରିବା ଆଜ୍ଞା ଗୋଟାଏ ଗୋଡ ନାହିଁ ବି ଟେନସନ ଏବେ ପଞ୍ଚ ଇନ୍ଦ୍ରିୟରୁ ଶଳା ଗୋଟିଏ ଇନ୍ଦ୍ରିୟ ସିନା ଗଲା ଆଉ ଚାରିଟା ଇନ୍ଦ୍ରିୟ ତ ସବଳ ଅଛି ଏଇଟା ତ ମେନ୍ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଆଉ ଦେଖୁନାହାନ୍ତି ମେନ୍ ଇନ୍ଦ୍ରିୟ ତ ଗୋଟାଏ ସାଇଡରେ ନସି ଯାଇଛି ଆଉ ଯାହା ହଉ ଏତେ ଦିନ ପରେ ଖୋଜା ଖୋଜି କଲା ପରେ ଏ ରେଙ୍ଗାରେ ଗୋଟେ ବୁଢୀ ସୁଡି ଆଡଜଷ୍ଟ କରିବି ବୋଲି ଭାବୁଥିଲେ ଶଳା ବୁଢୀ ସୁଡି ଗୋଟେ ପଟେଇ ପାରିଲେ ନାହିଁ ସବୁ ତ ଖାଲି ହେଇଗଲେ ବୁଢୀ ସୁଡି ତ ପଳେଇ ଗଲେ ଆଉ ଆଉ ସକାଳୁ ସକାଳୁ ଗୋଟେ ଛନ ଛନିଆ ଭାଜି ଶାଗ ପାଇଗଲି ଆଉ ଆରେ ଆଜି ମତେ ମିଳିଗଲା ମୋ ମନ ମୟୁରୀ ଧରି କରି ଏବେ ଦେବି ପେଟ ସାଟ ଚିରି ବହୁ ଦିନୁ ଖୋଜି ଖୋଜି ପାଇଲି ତୁମକୁ ଆଜି ତୁମେ ମୋର ଗୁଡା ଫୋଏରି ଭାଷା ଖରାପ ହେଇ ନା ତୁମେ ମୋର ମନ ମୋଏରି এই ছোটা তোকে হাপর মারুছে কাইকু କଣ କହିଲା ଇଏ ହାପର ମାରୁଛି କହିଲା ତା ଭାଷା ତୁ ବୁଝିବୁ ମୁଁ ବୁଝିପାରୁ ହଁ ତାକୁ କୁଣ୍ଡଉଥବ যে ছোটা গো মোর সঙ্গে নাচু বলে বেশি দুঃখ ভাগো କଣ ଦୁଃଖିବ ମାରଣ ମୋ ମୁଣ୍ଡ ছোটা গোড় দুঃখ ভাগো ତା ମାନେ ତୁ ଗୋଡର ଡ୍ୟାନ୍ସ କରୁନୁ ହାତର ଡ୍ୟାନ୍ସ କରୁଛୁ ଆଜ୍ଞା ଅନେଇଲେ କେତେ ଟେନସନ କଥାବାର୍ତ୍ତା କଲା ଇଏ ମତେ ଅନେଇଲେ ମୁଁ ସ୍ତ୍ରୀ ଖୋଜି ଖୋଜି ଅନ୍ତ ସନ୍ତ ଗୋଟାଏ ବି ପଟେଇ ପାରିଲି ନାହିଁ ସବୁ ତ ସୁଇଚ ପାସୱାର୍ଡ ଲାଗିଛି ଆଉ ଖୋଲିବାର ଚାନ୍ସ ନାହିଁ ଦେଖୁନାହାନ୍ତି ଇଏ ପାସୱାର୍ଡ ରେଡି ଥିଲା ଓହୋ କି ଭାଗ୍ୟ ମୋର ଥଣ୍ଡା ଦିନରେ ପାଇଗଲି ଜିନିଷ ଆଉ ମୁଣ୍ଡ ପିଟି ଦେବି ଆଉ ତେଣୁକରି ଅନେଇଲ ଭଲ କି ଜମେଇକି ବାଡେଇବି ନହେଲେ ତୁମ 2-3 ଜଣର ବ୍ୟାଟେରୀ ଖୋଲିକି ତୁମକୁ ବି ସୁଇଚ ଅଫ୍ କରିଦେବି ମୁଁ ବହୁତ ଟେନସନ ଅଛି ଆରେ ଦେଖୁଛ କଣ ମଜା କବିତା କଣ
आज्ञा ये कहूला आज्ञा बिना बाछुरी गाई कहूला आज्ञा एटा गाई नो महिषी काईटा भाबलुकु डोंगर तले नहीं मुई गोड़ के पूरा चुंदी देमी हाँ गोड़ को चुंदीबू या को मो स्त्री बोली भावुली आज्ञा ये केते बोले हम मो स्त्री मु यार स्त्री स्वामी नमस्कार मत ग्रहण करंतु स्वामी दरकार ना आज्ञा ये भलिया एंड्रा चंडी माइकी ना आपे बंचिले बापर ना ए सबका सबका अरे उठो अरे पुओटा को नबन हाँ नहीं पुओटा को नबन अरे आसो अरे काई भय करू छना करवा आसो अरे पाखो को आसो पुओटा को नियो अरे नियो ना सुना गोटे शर्त रे पुओटा की शर्त रे अबे सला मो तोते एक तरफा भल पाई बेसी कोन मो भूल कली अरे मो कोन तो भल पाई दिली नहीं मो कोन भूल कली हां तो भूल करी अरे थरुटिए मो मन कथा बुझी पारिलोनी अरे थरुटिए मो मनर आभास चिन्ही पारिलोनी अरे छोड़ আজি ए समस्त को सब करे मोती कान रे दीटा चुम्मा देबो न छुआ तो हाथ रे अछि पर चाह करता कोठ नाही ए भलर को छड़ते कोठी सामुका सहित हम कथा हेउछि साला तुम भमान को छातीटा फाटी जाउछि ए मरी बुसड़ा आगो या को मार दे तोते आगो ये सला तो सब सही तू न बोले सामुका केबे बोल मिठाई अरे मत मुझे मार दे आगो तोते मारी मिठाई अबे तापर तोते मारी तोते कोन छाड़बी मत मार दे साला सब कार्य रे व्याधा सृष्टि मत मार दे से छोटा बस तोते तापर तू तापर या नहीं नहीं मारी दे बाप लागिबो ई बो ओरी भूपे साला साड़ी पिनी बे बागो ए बा आज तो चेके काहेला जिनकी कटा उठी मारी दिली केंता कांद दिला आज तो चेके काहेला ए बा तुझी जिन सब सपन नाही टेकी दिला की गो हाते चोरी बेनवे कपाले सुंदर वाकवे सब सपन धाराई गला सब सपन धाराई ए भूणी सतरे तो मो संग केते भला पाओ सतरे तो मो संग केते भला पाओ जी शेषरे तो मो जीवन तुम नीचे मर पड़ गया तो इसना तो ठाकर के पाइलू तो इसना तो को के पाइलू हेले मोही मोर साबर बाबू के नाई पाई हाथे चोरी नाई बिंदु ए भूणी तो इच्छा निश्चय पूर्ण बड़ो तो समटा को निश्चय पूर्ण करबी ए सागर समुख आज बाप झियो पाई बोली मु तुमको फेरी पाई आज बाप झियो पाई मो मो पुओ को फेरी पाई एते सब हेला पर भी तमे पर ए बोर सच्चाई पूर्ण करबनी निश्चय पूर्ण करबी सबका सबर इच्छा ठीक निश्चय पूर्ण करिबे हाँ सागर तेरे नियम हाथर सखा आ नियम मथार सिंदूर पिंधे जो से भोले को आ तासे से पूर्ण कर दियो सागर तासे से पूर्ण कर दियो इससे बड़े मुझे कोई समय कत देती मुझे मरना श्रावणे हेले हेले मु ठीक बुझे पारछे श्रावणे तू मते कितने भलो पाउथिलु बोली ए श्रावणे तू मते क्षमा कर दो श्रावणे
तू मत क्षमा कर दो ईश्वरे तू चाहता है मधु सौका मधु सिंदूर बेदब बोले ईश्वरे तो इच्छा ठीक मु निश्चय पूरण करी सावड़े तो इच्छा ठीक मु निश्चय पूरण करी ईश्वका सरे मिछे मिछे का कोठे सरे सम्मुख खेल जे आमर न तमर न तुम्हारे सिंदूरा आते कपाली सिंदूर दिल मुखी गया सवड़े बा तोची हाती चोरी पिल्ला कपाली सिंदूर माखला तोची चेतूर बाकी गो तोची तपन पुरायला ग बागो न तोने मोरा नमो न तोने मोरा नमो मोर गोटे बोली आज मते से चारी करी बोला छाई बाबा सब बाबा आपण सेमिति कहतुनी बाबा सब बाबा आज श्रावण श्रावण को छाड़ी के चली जाछि हे समग्र आपण को जीवन सब बाबा आज तो आपण ए समग्र श्रावण को देखिबे आज तो आपण सेवा जत्न मु करबी आपण को भल मद मु बुझिबी आ आपण को सुख दुख साथी मु हेबी बाबा आपण को सुख दुख साथी मु हेबी मोर जी श्रावण के करम दी तनु कोलजा टावल का सारी के सेमिति कोनी बाबा सेमिति कोनी आपण मार श्रावण आपण धैर्य धरिबा कहबा बाबा मुई भी तोर पाके आउचे रे मां सब बाबा मुई भी तोर पाके सब बाबा तुम्हारे किसी बाबा नहीं सब बाबा हमर किछि होबनी बाबा हमर किछि होबनी सब बाबा सब चोरी আমি আছি না বাবা सब बाबा न तोने मोरा नमो सागर बाबा रे सब कौन ही गला देखो देखो आखि आगे रे तीजा जीवन चली गला बाबा आज वो पाई बोले आज ए बाबू जग आशा से पवरे नसर बापुर पर चली असला सही दुख ऐसा बड़ा अरे बाबा ये मार को जे अवस्था को जे बाबा सामान को क्या मैं बहुत चाड़ी मेरे बाबा
କେବେ ମଧ୍ୟ ଛାଡ଼ିବି ବାବା ସେମାନେ ମୋ ହାତରେ ବସିଛନ୍ତି ନା ସେମାନଙ୍କୁ ଯେମିତି ହେଲେ ଖୋଜି ନିପାତ କରିବା ହେଲେ ବାବା ଆମ ପାଇଁ ବାପୁ ସେ ଜୀବନ ଦେଇଛନ୍ତି ତାଙ୍କର ସବୁ ସତ୍କାର ସାରି ଚାଲିଯିବା ସେ ନରହତ୍ତା ମାନଙ୍କୁ ଖୋଜିବା ପାଇଁ ଚାଲ ବାବା ସମୟରେ ଖେଳ ଚାଲ ଆଉ ବିଳମ୍ବ କରିବାନି ଠିକ ଅଛି ବାବା ଆଜିଠୁ ଲଗାଇଦେବି ରାସ୍ତା ମୋର ତମେ ଯିବ ତମ ବାଟେ ମୁଁ ଯିବି ମୋ ବାଟେ ପହଞ୍ଚିବା ଠିକଣା ଅଲଗା ଆମର ତମେ ନା ମୋ ଭାଗ୍ୟରେ ମୁଁ ନାହିଁ ତମ ଭାଗ୍ୟରେ ଆଜିଠୁ ଅଲଗା ରାସ୍ତା ମୋର ନା ତମେ ମୋର ନା ମୁଁ ତୁମର ନା ତମେ ମୋର ନା ମୁଁ ତୁମର ସେଇ ସାଗରଟାକୁ ମାରୁ ମାରୁ ସେଇ ସବୁରି ଝିଅ ପେଟରେ ବାଜିଗଲା ସବୁବେଳେ ତୁମେ ସକ୍ସେସ୍ ମତେ ଯଦି ଦେଇଥାନ୍ତ ଗୋଟାଏ ବେଳେ ସଫା କରିଦେଇଥାନ୍ତି ଏମାନେ ଆମକୁ ଏଠି ରଖେଇଦେବେ ଚାଲ ପଳେଇବା କୁଆଡେ ରାଜ୍ୟ ଛାଡି ପଳେଇବା ଏଇ ସୀମାନ୍ତ ଛତିଶଗଡ଼ ପଳେଇବାରେ ଛତିଶଗଡ଼ ଓଡିଶା ଛାଡି ପଳେଇବା ଆଉ କେମିତି ଟେନସନ ରହିବି ଆଜ୍ଞା ସେ ଟେନସନକୁ ଦେଖିଲା ବେଳକୁ କଥା ଗୋଟେ କଣ ମନେ ପଡୁଛି କଣ ମନେ ପଡୁଛି ଆରେ ଗୋବିନ୍ଦ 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 ବୋତଲୁ ଢାଲୁଥିଲୁ ମଦ ସେଇ ମଦକୁ ପାନ କରି ବୋଲାଉଥିଲୁ ଗୁଣ୍ଡାଗିରି ଜୀବନେ ହେଲୁ ଆମେ ଗୁଣ୍ଡା ଏବେ ବାହାରିବ ରେ ଲେଣ୍ଡା ତୋର ସେଇ ପ୍ରବଚନଟା ଥାଉ ସେଇ ରାଜାର ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ଅଳଙ୍କାର ତୋ ପାଖରେ ଥିଲା ସେଇଟା ଏବେ ସେଇଟା ଏ ପାଖ ପଡିବ ନୂଆପଡାରେ ବିକ୍ରି କରିଦେ ଶଳା ଏପଟେ ଦେଇକି ପଳେଇବା ଆପଣ ପରେ ରାଜାର ଶଳା ବାହାରି ଗଲାଣି ମଜା ଗଜା ବାହାରି ଗଲାଣି ଗଜା ନୁ ଏବେ ମଜା ଏଠି ଆଉ ସେଇଟା ନାହିଁ ଆପଣ ରାଜା କଲା ଦିନ ମଦ ମାଂସ ମୁଁ ତ ନିଜେ ଯୋଗାଡ଼ କରିଥିଲି ଆପଣ କିଏ ଆପଣଙ୍କୁ ତ ଦେଖିବା ଜିନିଷ ଖରାପ ଅଛି ନା ସବୁ ଠିକ ଅଛି ଆପଣ କିଏ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଜାଣି ନାହିଁ କି ଚିହ୍ନି ନାହିଁ ଆପଣ अरे दिग्विजय देख आसी चिठी पारछु महाराज मोर भूमिष्ठ प्रणाम प्रमाण प्रमाण ये आमर भूल हो जाइछि प्रणाम प्रणाम हमको क्षमा कर दियो तो महाराज कोटा महाराज अरे एटा महाराज अरे एटा गोटे दांडर भिकारी ये कहला एटा गोटे भक्त पाकल ये कहला तो भूत कहला बड़े पकाबे एटा होछथि हम महाराज कोटा महाराज को चिनिबारे मोर केबे बहुत चिनिबा लोक हम तू किए सब काके जानछु सही सब कार्य सळा तो षंढ पुरो हां किए बे तो चंबदत्त चुप भाई वो किए कह दियो दिग्विजय देख ठाकुर की विचित्र लीला अरे गंगा नदी रे पाद खसी भासी जाइथिया मो भाई को फेरी पाइछि ए होछि मो साना भाई जाजत केसरी सानो बाबू प्रमाण नमस्कार हमें आपण को चिन्ह पारिलुनी सेति पई आपण को भूल मागुछु क्षमा कर दियो काई भूल मागुछु महाराज मोर भूल हो जाइछि नहीं किए कोन भूल करछो हमें राज्यर जमा रहिबुनी नहीं अरे चमकनी तोड़ी छ नहीं अरे सुना महाराज रथिबा समय रे भूल हो जाइछि कानो धरि बसुछु अरे कायो अरे भोग कि बड़ीस अरे सुना महाराज रथिबा समय रे
ରାଜ୍ୟର ସୁପରିଚାଳିତ କରୁଛ ତେଣୁ ମହାରାଜ ଖୁସି ତମକୁ ପୁରସ୍କାର ଦେବେ ଭାଇ ଏଇଠି ଧରିଲ ଆଉ ବଡ ବଡ ପୁରସ୍କାର ଦିଅ ମୁଁ ଏଠି ଅଛି ଶଳା ଯିବେ କୁଆଡେ ନା ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ ପୁରସ୍କାର କାହିଁକି କାହିଁକି ଆମେ ରାଜ୍ୟ ଛାଡି ପଳେଇବୁ କାହିଁକି ପୁରସ୍କାର ନବନି ଏତେ ପୁଣ୍ୟ କାମ କରିଛ ଏତେ ଭଲ କାମ କରିଛ ପୁରସ୍କାର ନବନି ଭାଇ ଦିଅ ଆଉ ଦେଖୁଛୁ କଣ ମରିଛି ତରେ ମାରିବ ନା କଣ ये बुआ जनता मार के देखी देला के पाड़ भारी जीवर नहीं और रोई भी नहीं है रेंग रे रोई भी नहीं मोर बेंग मार कर दे माने पड़ई भी रोई भी नहीं रे बापा माते बंचिले बापर ना मु देखिले आपण पड़ जीबे पचपटा फुली गला ओए पड़ जीबे मु पड़ई भी आ जाऊ न चाह ए तोर बंद होना जुटा जट पाइलु करे बाट तो पाइदिली छोटटा भाट एपड़ जाउनु एपड़ जीबी ए मैं कला हांडिया हां जा मारी जा जट आउ नाही रे बाट एटा तो विराट बड़ा फाटो मोटा ता जाएगी फाटो मो देखेबी बाट भाई कौन भय लागुछ हां नहीं भय लागुछ हमरा गुजाई जी ओ बा एटा कौन एटा कौन से दिन भाई ना ये सॉरी आया ये दिन तो कौन ओ तो मुंडो काटी बेबे भय लागछ रे साग धइलेटा आ अछि ना जी माटो फाटो हबो नहीं कोतरी मारिबी रे माटो नहीं बोले टेंशन म भाइटा एटिका ना तो ठीक है सोचा सुझे मो विद्यारण पिटिबे नहीं तो विद्यारण पिटिबी रे विद्यारण तो विद्यारण पिटिबी रे माटो नहीं बोले भलो करिबा नहीं म भाइटा काहे को बडे जो काहे उडा उका पंका होछ कहलु भगवान तो से बोलिए तैयारी करछंती मु कोटे हां दिका जटा कौन कहती कि अपन क्या हो हाँ जटा ना टिका अधिका ठेसी दे आसी गले अरे देखु जान केते दिन एमिति बच्ची रहिथिबो आ लोकंकर हस खुशी फगुड़े भरते दुख श्रावण मानुछि महाराज कौन बोल करते तर मानुछि मुक्ता अरे वो गोटे पापी तो नुहे वो गोटे बहा पापी हेले सारा बाबू कथा देउछि निश्चय मो पापर प्रायश्चित करी तू कोन पापर प्रायश्चित करिबु मो पापर हाथ रे मरिबु मो पापर प्रायश्चित करी सारिला परे मते जहा शास्ति दबार अछि तब महाराज मते थरुटे क्षमा कर दउ तो ए सागर बाबू मते थरुटे क्षमा कर तो क्षमा तू जो भूल करछु से भूल को क्षमा है मानुछि को भूल करिछि हेले थरुटे क्षमा कर माने मते छाड़ी दो तो आगे मो ए सामुका तू कर ए मा सामुका पाप भूल हे जाय छी चंडा ना जो क्षमा कर दियो आई दिनो तब भगवान क्षमा देबे ओ सामुका आया से मानुछि ए सागर बाबू कर पापर प्रायश्चित बापा बड़ धरुछि तू बकड़ धरिबु थरुटे आया मु तो थरुटे क्षमा कर दियो तो मो पापर प्रायश्चित मो नै जा तू हाथ रे मरिबु ए सागर बाबू मो आपणी को गोड़ धरुछि बड़ भाई भाई याकुड़ी ना याकुड़ी क्षमा दे जो गाय याकुब दादा भूकाड़ी को रे सड़ा ए सेनापति खत्म मार दे तू सड़ा ए बिकुजा एक सबक थाते को है मैं सबक थाते को छी ए सियावा सबक थाते को छी चल भाई मार दे सबक थाते को छी तो सबक थाते को छी तू को धुरा
मार दे मारी दे शामुका ए शामुका जदि मोर न हबो हारी नु हारी मैं सब सर कुछ ए शामुका केवल मोर भाई मारी देबी भाई शामुका को मारी ए छतो थो मारिबी ए जन्मरे सिने हमर मिलन पागल निश्चित कर हेलो आरो जन्मरे हमर महा मिलन हमर को छतो छटे मारी देबे ओ मारिबे शामुका को मारिबी छाड़ ए शामुका बाजी मरे ए शामुका चल को इंसान को है ए छाड़ को बैठ मारी देबे मारी देबे मारी देबे सोला घर भंगा मनीष तोरी कथारे पड़ी अरे तोरी कथारे पड़ी जो राजा को भगवान बोले पूजा करुथी जार अन्न जल खाई बढ़ी तांकर से हस खुशीर फगुण रे भरीदेली दुखर श्रवण केते जन एमती घर भांग एवं केते जन को तोरी कथार कही सोला एमती घर भंगा काम करू एवं तो पर एमती घर भंगा मनीष जो था सेमानकु एमिति शास्ति आवश्यक सोला घर भंगा मनीष मारी देबी बे मार मार बे ए काशी राज्यर राजा तोरी पाई मो भौरी जमला मो पाई तो भौरी जे जदि मो भौरी नु हो से का हारी नु हो ए जटा बाकी भेज रे अरे तोरी पाई तो महाभारत शिष्य आज तोते मारी देबी ए जटा भौरी आत्मा को शांति मोते बोल हे तो है तोते न मारले बहुत बड़ करे शांति हो गरे मारी देबी मारी दिग्विजय तुम्हें कौन कर मत बंचई को जाई निजे बलि पड़ी गल मते क्षमा कर देबे महाराज मते क्षमा कर देबे अरे जे जेमिति कर्म करे सेमिति कर्म फलटा पाए मु जेमिति कर्म कली मो कर्म फल मु न भोगिबे तो भोगिब किए हे सानो बाबू हे बाबा सागर हे बासा बुका मते क्षमा कर देबो हाँ मते क्षमा बड़ भाई भाई आम कहीं मारी रणतर भागीदारी तू हाँ से जमी कर्म करते ठीक से फल पाइले भर हड़ाकट से मरीगले हाँ भाई छाड़ से कथा हेले बड़ भाई भाई आम जीवन में से हस खुशी फगुणा सरवा पूर्व आश्रय से असुरत जड़त पाने दुखर श्रावण ताकू आम गोटे स्वप्न बोली भूली जा फेरी जा काशी राज्य को हाँ रे भाई काशी राज्य को फेरी जाए मो बंधु पुत्र सागर चरण को काशी राज्य राजा राज्य अभिषेक करवा मो झील शामुका हम पाटराणी तापरे तो भाउज वेदमतीर आत्मार सद्गति निमंते 4 दिन मु तीर्थ भ्रमणार्थे आज्ञा बड़ भाई आपण विचार को सदन मन कर चलते बड़ भाई सबुक को एटी रखी चली आम काशी राज्य को
ଆଉ ପୁଣି ଥରେ ଫେରି ପାଇବା ଆମେ ସମସ୍ତେ ସେଇ ଖୁସିର ଫାଗୁଣ। বদলায় মোড় ফগুণর অগণরে পশে যায় ঝড় বেড়ে বেড়ে জীবন বদলায় মোড় ফগুণর অগণরে পশে যায় ঝড় অজবনিয়া অজবনিয়া বাজার লুহর জলে পার অজবনিয়া বাজার লুহর জলে পার তই বাজা লগায় বুঝি হুয়ে আখি কাঁদুছি লুহ সরুনি ভাগ্য মারুছি দেহ মরুনি আখি কাঁদুছি লুহ সরুনি ভাগ্য মারুছি দেহ মরুনি